वडगो पकेरू यारो, अब काई भरोसो तारो रे। अरे वडगो पकेरू यारो, अब काई भरोसो। वडगो पकेरू यारो, अब काई भरोसो तारो। ए नव खिडकीरो तारो पिंजरो। बोल हरि बोल। मुश्किल वेरो। वाह, वाह, वाह। खुले दरवाजा उघडन जारो। अब पंछी यारो। ए नव खिडकीरो तारो पिंजरो। बोल हरि बोल। ओरी माई जान बेटो वेरो। ताले, ताले, ताले। जळरी फकारी फकारो। अरे पंछी यारो। ए मोह मायाम लंपट वेरो। वेगो। आहा। सत्य सूत्रधारे मगंधारो। गंधा गुरे भिया। अब लटक छ जाणो तारो। ए पंछी यारो। ए, मारो, मारो, मारो। मारो रे घर मारो। ए मगणेदार तू ही फसरो। फसगो रे पप्पा। आणि जाणो पुरा पुरा तारो। ए। ए माया मोठी वधी रे जबर। चोट्टी छ रे। तेरी लागेनी ओरी खबर। बोल, बोल, बोल। पग पकडन माई खेचारो। हाय। ए, तो माया घणी जबर। ए बापू। असे मोह माया रे पुरा। बडे बडेरो खलास करनाकी रे वा। रे मगनान तुझारो। ए ब्रह्मानंद तून हाक मारो। पसाय रे। छोड, छोड ई बंधन मायारो। बोल हरि बोल। छोड ताणी पराजर वेरो। ए ब्रह्मानंद समझान केरो। शेत चले गेले। ए, ईश्वर टाइम जारो। एकलीच रेगी रे नानक्या। राम भोज मोकायारो। पंछी यारो। महाराज। हा, हा। सत सुत दारेम गंधारो। हा, हा। हे गंधारे सरे मोहेम मायाम। चले गे रे बापू। लपटाने तरी जीव छुटेनी। ऋषी मुनी गंधारे घरेर मनक्या सो मनक्या गंधारे तो तरी जीव छुटेनी महाराज। वाह। असो प्राण रच, उ जायन आवड जावच। पण काई काईन असो छ। हा। कन ग्यो, काई ग्यो, दवाखान्यात जाते मोरचे लोक माटी। महाराज, करताणी डॉक्टरन मालम छ, ई शरीर नासको छ, ये दी दाड़ रकाड़े तो कतरा घाणेरडो छ। असो। ये भजने कारण डॉक्टर देवीदास मुकुंद चव्हाण एनु सामती 151 रुपया बहुमान आये छ। ओदीने हातेती सेवालाल महाराज जगदंबा देवी हजार हातेती दिये। गरीब रे। सेवालाल महाराज की जय। गरीबी जरी हेणू तरी भगवान नाम भजेरो। हा, हा। राम कृष्ण हरी, कृष्णन याडी बाप, रामन याडी बाप, हा। हरीन याडी बाप। भुला गे महाराज। केरो हरी महाराज। से निकळ गया, अब पतो सदा कोनी लागरो। महाराज। रामेरो न कृष्ण। देखो, आता कोड़ोच महाराज, राम कृष्ण हरी पटको केरच पेतो आवच। 70 वर्ष। पण अतरा अडचण आवरीच महाराज। राम कृष्ण हरी। हरी। अति अंग अवघड हेगो हरीरो बिन रामेरो। हा। पण वो हरी नाम ले से आपणे गति छे महाराज, हरीन भूलो मत, हरीन भूलो मत, सेवालाल। हरी सरीको मनक्या छेई जगेमा, हाऊ चार वेदगंती तयार व्हायचं, करताणी आंगडा पहिले नाम ओर लेरो। वा, वा, वा। हा। हरी मुख्य म्हणा, हरी मुख्य म्हणा, पुण्याची गणना कोण करी। सोगे से। हा, हरीरो नाम लेरो। अति सुरुवात के। ई देह छनी सारी झूठो, कालेरो तमाशा दीठो रे। ई देह छनी सारी झूठो, कालेरो तमाशा दीठो रे। डोळा काढन मार सामू दिटो करताणी। हा। शरद साहेबराव चव्हाण, आर्मी साहेब, एनु सामती 21 रुपया बहुमान आया छ। धन्यवाद। आणि श्री राठोड शंकर हरिचंद्र तर्फे एनु सामती 21 रुपया बहुमान आया छ। वाह। वदीने एक हातेती सेवालाल महाराज भरगचन दिये मारवा। 1000 हातेती दिये। जय सेवालाल महाराज की जय। हा। फोटो दू। हाव, हाव। ई देह छनी सारी झूठो, कालेरो तमाशा दीठो रे। ई देह छनी सारी झूठो, कालेरो तमाशा दीठो रे। चुपचाप न पागडी बांध। आहो। उठे मरोड यार साम धुन। एकच पटकावाळो जसं एकच। फरगी संसार झूठो, कालेरो तमाशा दीठो रे। छनी सारी झूठो, कालेरो तमाशा दीठो रे। चुपचाप न पागडी बांध। बोल हरी बोल। मुझे मरोड यार साम धुन। काल फरगी संसार झूठो, कालेरो तमाशा दीठो रे। ई देह छनी सारी झूठो, कालेरो तमाशा दीठो रे। बडे राजान नार साजना। साजी रे बापू। मत जाणा रे सुख दीवाना। बोल हरी बोल। आखरीन जारो ठालो पालो, कालेरो तमाशा दीठो रे। छनी सारी झूठो, कालेरो तमाशा दीठो रे। बडे राजान नार साजना। बोल भाई, बोल, बोल, बोल। मत जाण रे सुख दीवाना। आखरीन जारो ठालो पालो, कालेरो तमाशा दीठो रे। कालेरो तमाशा दीठो रे। आपणच काचा महाराज। हा। आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला। देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला। शेजारीच जसे जावाळ छा। ये भजनेन सांभळताणी बडे राजान नार साजना मत जाण सुख दिवाना। मुकिंदा दीपा चव्हाण राठोड, एनु सामती 51 रुपया बहुमान आय छ। वो दिन एक हातेती सेवालाल महाराज, जगदंबा देवी हजार हातेती। सेवालाल महाराज की जय। देखो, दिने देना 1000 हातेती, अन न दिने देना 500 ती हातेती दिये रे वागा। ओरून का दो। कोनी का? चापन पागडी बांधा, मुच्छा मरोडार साम धुंद। हा, हा, मुचाळे। हा। आणि कुण आवळो छ, कुण मारावळो छ, हाई केरी कन मार खबर रेनी महाराज। हा, हा, हा। करताणी मार मनक्या काई करच? हा, बोल बाबा। घणो करो मनमानी। मत करो मनमानी। मनमानी जर कीदे, ई चली तो जाए संसारेर हानी वच। करताणी भगवानेरो नाम लेरो। काही करे छे बाकी। बडे राजान नार साजना। बोल हरी बोल। मत जाण रे सुख दिवाना। हे ताले बोला, धानकीवाळा, धानकीवाळा। आखरीन जाडो ठालो भालो। गारवाण छेनी रे बापू। आयेन गरम मशाल। ए खाला वडा पाव। खाला वडा पाव। हाला दादो काले तमाशा। जनी सारी दुडो काले तमाशा। ओढून पट्टूच शाल दुशाल। ए हरी। आयेन गरम मशाल। चाल, चाल, चाल। यम छूटो गर्दी हाला दाडो कालेरो तमाशा। सारी दुडो कालेरो तमाशा। केरो कबीर साम साधु भाई। क्षणवजी पसारो तुहाई। वारे ओ। छोड नंदर पसारो झुडो कालेरो तमाशा। जनी सारी दुडो। असं प्रकार तुकाराम महाराज केलाव, असं प्रकार कबीरदास केलाव, पण आपण हा अनुभव, अनुभव आले अंगा तोच जगा सांगत असे, नाही तर बकवाना करणं बकवाना। हा, घणा बकवाना करतो आज मनक्यान, पण बकवा मत करना बे, खुदा का नाम जपना बे। खुदार नाम जपणो आज। हा, हा। करताणी केरच महाराज। हे गो। सेवालाल महाराज।